तो हमारे भैया था कमल बास से 12-13 साल पहले गोल और नहीं जरे जा याद रे अब भुला जा जो जो महकता जो रहनदार चिन्हा गई प्यार में धोखा को के बनावटी मत बतिया उधा दो है लोगों को बात नहीं कहे गीत पर आवे अरे जा आजा बाबा अब साहब सामान ला दो बेनो ले लो नी बेनो दादा सामान ला गोबर बीगे के बाद गोबर हो गया बाबू साहब के नाम पर कलंक पड़े दादा ना बल चरइबो पूरी तरकारी पर है दौड़ जता के हमरा के दिहाड़ी मत दे हमरा के पूरी खिया दे बस शिव जी 2 बाबा ये गीत के नकल खेसारी लाल कोइले जा जा जान जान गई कि कतना पानी मैं बारू पहचान गई ओकर बाद कल्पना जी भोजपुरी के लता हई मोजरा में गौली यहाँ का गीत मोहम्मद रफी गौले ओह दिन मर गए एक दिन गौले ओह दिन प्राण त्याग देले मक जा जा लगे और रानी बड़ी दूरी बना कर रहता रो घरी का जाने का है जा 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 जाता रू लगे अब ना आई अरे जा जा तो खुश बाड़ू मजनू आ गइल बड़ा लेकिन दांत ना निकले पेट दर्द ना चाहिए अरे जा जा धोखा कोई लुटा जिंदगानी कतनी तहरा इंतजार में जिंदगानी कतनी तहरा इंतजार जा धोखा कोई लुका धन है बाबा धन है स्ट्रेंजर इतना पसीना से भींज गल बिया ये बड़ा कुछ एक्स्ट्रा ना लगी बाप कितना अनुभव बा 100 रुपया पुरस्कार हमरा कमेटी के आइल बा हार्दिक प्रणाम रानी के भी बहुत बहुत पुरस्कार मिलल मनी के तो जरूरत नहीं कीजिए अच्छा ओम प्रकाश भाई तो हमारा के एक तरफा मानत तल हो एक औरों के मान तरफ तारा कुछ लगाओ ने कन भाई एक और बॉडीगार्ड संग ही रहले पर ध्यान दे विशेष आओ जल्दी याद जमा
गोरिया हमके जगह नाम भाई बदनाम जिला जवान में नाम भाई बदनाम जिला जवान धोखा कैलू धोखा कैलू प्यार का सौदा कर ना सके हम, प्यार का सौदा हमरा बहुत क्रोध बा एगो बात के बाबा हमरा कहने कि बाघ बन रहल है आ कि गाय बनल है ये कोनी गाय बनल है बबे संगे को नहीं रहे हमने कलकत्ता नथुनी जादव खटाल में अपन जिला छोड़ब न पूरी कलकत्ता में प्रोग्राम जादव छोड़े के करावे ना हां बंडल धैले लीलुआ धैले खटाल में धैले हां अब गोहनी जाना बरखवा गो रहे दुर्गा पूजवा में हम जानी ना समियाना उड़ गई रहे खाली चोभ लौके केहू रहे ना नाश्तो पानी करावेला अब लौटे के बारे भल के भाई तो पैसा तो खर्चा हो गई टिकट के दाम होइए नहीं खे वैसे चलल जाई तो का कइल जाओ कैसे घर हम कने हम विकलांग कुकी में ढुक जाए हमार पैसा ना लगी हम कने के ना भेंता जी हमनियो के सोची कोनो उपाय करी हम कोनो उपाय का कर देवता बड़का बोर्ड लागल बाटे शरद यादव प्रोप्राइटर दूध बहाली केंद्र ऑपरेटर दूध बने एकर माने का होला मैनेजर से पूछने कहले कि दूध बहाली हो कम समय में जो ज्यादा गाय का दूध दूध के ले आने के लिए उसी का नौकरी पक्की है ओके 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 अब तो हमार गोल लगल है हम बैठा तने तुलो जालो रेम झिम रहली हयो रहली रेम झिम रानी जूली सब रहे मैं 4 गो न चलिया मैं न चनी अनिल भाई भी रहले वो दू हिजड़ो रहला भइल कि 4000 इनाम बा 8000 के महीना बा अच्छा ढोकल अलग अलग सिकरी खोल के कीली और रूम में ढोक के गाय दूहे कर है रेडी 1 2 3 दौड़ दौड़ ढोकल रानी 3 लीटर दूध बाप रे बाप एक नंबर को दूह के ले ले बाबा का ठेकोई था 4 लीटर अरे अरे इतना कम समय में आप कौन है कहले मैं दूध देता हूँ किसी को भी ठेकैचा तले 5 लीटर ले ले बेंजू वाला आए तारे अख्तर एगो थान न चले कहले कि मैं इसका थान भी नोच के लाया हूँ पारा पारी सभे 5 लीटर 6 लीटर 8 लीटर 10 लीटर अब बाबा का पता नहीं का साहेब बाबा का ना भल की सबसे बेसी दूध बोबे दूध के लिए हम नौकरी है के लगी कहा आ तले साहेब बाबा मोट देह बोले बा हां केवाड़ी खोल के ना कब्जा छटक गई लग केवाड़ी गिरल बा ओकरा ऊपर बाबा अरे साहब बाबा आप तो हेड निकल गए नौकरी आपको मिलेगी इनाम भी आपको कितना दूध दू है बाल्टी उलाट के बाबा दिखाओ तनिक देख लो एको दूध नहीं अरे दूध नहीं दू है आ कोहरा तनिक
काहे रो रहे हो जी? आए ओ ए हो ये है आए ओ ए हो अरे अब तो साहब नाम भी है, साहब भी है। अक्का कितना दूध लाए हैं? अब बाबा खाने के चुप चुप। अरे सब हन के गाय वाले में ढुको दर लहस, हमारा के साढ़ वाला में ढुका दर लहस। राम राम पेनहवत पेनहवत पेनहा तो लो पेनाता एक एगो थान भेटाइल बड़की हाँ ना पेनहाइल आगा बढ़ने के आगे थान होई हाँ तो उन्हें थान निकल से सुघरौला पर साढ़ रोल मुंह कुड़िए गिरोनी बाबा अब बाबा हंसता नहीं बात पर के यार मेहनता जी काहे याद ये बात अभी ठीक से आए याद बाजे दो बिहान होकर अल्लाह बात सूरज उगला तो हम पुअर ना बोली अभी उगल नहीं कौन उगल नहीं खाई कि काहे खाती कोयला में गोरिया नावरानी है ना वो चला दे ना सारा कुछ मिल गया ना मिलल है काहे खाती कोयला में गोरिया हमसे गद्दारी सुसुकी दूना अखिया में छल छल लूर गिरत हाय दीवाना बाबे गाना पर मझधार में हाय दीवाना बाबे गाना पर मझधार में या या धोखा कइलू धोखा कइलू प्रेमी ना है हम पीछे पीछे घूमे आला या अपन दुनिया मसाला ना सताई कबो न आई तहरा संसार में ना सताई कबो न आई तहरा संसार में जा जा राग में हो डरना रे घर भी कर बिया होया डरना रे कि डरना रे डरना रे डरना डरना राग भर पे कोई है ना हो बिहानो भइले तोता हो सीताराम ई ना हो कर ई हो और यो बा